असही के करो नाम पावर स्टार ना हो जाला भैया। भोजपुरिया से पावर स्टार पवन सिंह के मार्केट में तहलका मचावे खातिर 2 महीना के बाद एगो बहुत खतरनाक लाजवाब गाना आवता मार्केट में, जौन गाना के नाम हो बुलुक्की सड़िया। अगर पावर स्टार पवन सिंह के फैन हो तो वीडियो को शेयर और कमेंट जरूर करिए। हम बता रहा बानी पवन सिंह के गाना कब आई। जरूर पावर स्टार पवन सिंह के गाना के टीजर आ गई बा। गाना भाई काल 21 तारीख के 6:30 बजे माँ रिकॉर्ड फिल्म से आ जाई। गाना जरूर एक बार सुनी हो। गाना इतना खतरनाक होखे वाला बा मार्केट में कि भाई हम कहीं गाना के लिखले बड़े निकी निहाल है, म्यूजिक डायरेक्टर बड़े प्रियांशु सिंह। बहुत लाजवाब म्यूजिक डायरेक्टर कोई बड़े प्रियांशु सिंह। आई गाना के एकदम लय इतना मस्त लगता है भाई, एक बार जरूर तू सुनी हो। आई गाना में फीड डांसर बड़ी क्वीन सालनी भाई। इंस्टाग्राम से लेके यूट्यूब से लेके फेसबुक से लेके हर जगह क्वीन सालनी छा गई बड़ी। आई गाना में पावर स्टार पवन सिंह के साथ निभैले बड़ी भोजपुरी जगत के उभरता कलाकार फीमेल वर्जन में शिवानी सिंह। यू कहला तो शिवानी सिंह के आजकल इतना चर्चा बनू कि भोजपुरी के कोनो कलाकार हो कोनो भी गायक हो सबके साथ शिवानी सिंह फिट बढ़ जाता रहे। लेकिन जब बात कर ली हो जब पावर स्टार पवन सिंह के तो सब कोई साइड हो जी भैया। काहे कि भाई दबंग शेर कुछ भी कहला भोजपुरी इंडस्ट्री के शान तो बोले ही बड़ा पवन सिंह। काहे कि इनकर गाना ना अला के वजह से भोजपुरी के आधा दर्जन के कलाकार के गाना डाउन जाता सही में भैया। अब जब पावर स्टार पवन सिंह के लिए अनाउंस कर दिलन अपने इंस्टाग्राम आईडी से पोस्ट कर दिलन कि कल मेरा एक गाना आने वाला है, तो भैया हमारा जैसा उनकर फैन गाना के प्रमोशन ना करी तो नाम डूब जी। पावर स्टार पवन सिंह के जे भी फैन बा उनकर गाना का जाकर सपोर्ट करे के कि 2 महीने के बाद अपन स्टार अपन सितारा के गाना आ रहा बा। तो तार से गुहाजारी से भैया कि जाके एक बार यूट्यूब पर जरूर सुनी हो। गाना तारा कैसा लागता कमेंट करके जरूर बताइए।